नहीं तो वा शेर आळी बात, शेर कोई भाकर माथूं नीचो आवतो। अरे। आई आखड़। खमा। धकले पगों भाग गयो। अरे। 3 दिन शेर हागे जगह पड़ियो रियो। खमा। सिंह रे आकड़ी हुए, मरियोड़े जीव रो शेर कदी भक्षण करे कोनी। और बीजे री शिकार कीयोड़ी रे शेर कदी मुंडो दे कोनी। साधु और सिंह रो एक ही मतो हुवे। अरे। कि साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। 3 दिन तो शेर पड़ियो रियो। अरे। भूखो मरते रा पाड़ा भेळा हुवे। खमा। शेर के कहीं न कहीं उपाय करणो पड़े। पड़ी। शेर होयो बैठो। अरे। कने पड़िया सीतरा। खमा। कपड़ा। अरे। पगों रे पलेटिया। हाँ। भागोड़े आदमी रे प्लास्टर की करे। अरे। पाटा बांध हिम्मत कर शेर होयो बैठो। बैठो। फूंक देन पग दे। अरे। फूंक देन पग दे। अरे। होळे होळे 1 किलोमीटर गयो। खमा। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे केर बेटो साधु आवे, कोई पाखंडी आवे, हाँ। नेड़ो आवे तो पूछो। पूछो। गूंदे रे झाड़ नीचे गयो ने बोंदरे पूछ्यो, आओ थे कई अखाड़े रा? अरे। कई मठ रा? अरे। कई संप्रदाय रा संतो? खमा। अने यूं फूंको दे देन पग कीकर धरो? अरे। अने पगों रे पाटा कीकर बांधिया है? जणो वो शेर के। अरे। किने? बोंदरे ने। के मैं हो संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। है मैं हो संत परमार्थी, जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाए थारा जैड़ा बापड़ा। जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। अरे। फूंको यूं दो, कोई कीड़ी मकोड़ी आवे तो फूंक देने उड़ जावे। उड़ जावे, पाप नहीं वे। अरे। अन पगों रे कपड़े रा पाटा इण वास्ते बांधिया बोंदरा। खमा। थारे जैड़ो मोटो जीव कदी पगों नीचे आ जावे। अरे। तो कपड़े रा पाटा बांधियोड़ा उण जीव रे लागे नी। ओ हो हो हो, बोंदरे के एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। हाँ। चार परकमा परी लगाओ। अरे। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। एड़ी है बोंदरे घट में बापी। अरे दया। बोंदरो है आयो झाड़के माथूं नीचो। अरे। शेर आंखों मीसन बह गयो। खमा। एक परकमा तो बोंदरे थेट अळगे लगे। अरे। के कणे बेटो धोखो ही नहीं हुवे। हाँ। दूजोड़ी परकमा में थोड़ो नेड़ो आयो। अरे। शेर तो ही आंख नहीं खोले। खमा। तीजोड़ी परकमा में थोड़ो भले नेड़ो आयो। अरे। चौथोड़ी परकमा लगानी और साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडोत। लांबो होयो नमस्कार करना। अरे। अन शेर बेटे फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन कोनों रा ढकण खुलिया। खुलिया। एने के रे हाफे कर मौत रे मुंडे आया रा। अरे। हमें वो बैरी कदे छोड़े। छोड़े। अरे साधु देखने सेवियो निकल गयो धूल। धूल। ऐ साधु देखने सेवियो निकल गयो धूल। अरे। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, हमें घर जावणो मूल। हमें तो कोई राम जी बसावे तो। बचो। तो आपणे बूढ़ियों री केवत है। अरे। मारण आळे हूँ तारण आळो बत्तो वे। भगवान बोंदरे ने सद्बुद्धि दीनी। अरे। बोंदरे के रे बेटे इने पकड़ण हारू इतो जाळ कियो, हाँ। तो आपणे कोई जाळ करो। अरे। बोंदरो हड़बस में झलियोड़ो होय। खमा। अन बोंदरो है हसण लागो। अरे। हा, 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 हा करन हसियो। खमा। शेर ने वहम पैदा होयो। अरे। शेर के रे लाखों जीव मार दिया। हाँ। शरीर माथे बाल है, इतना जीव खत्म कर दिया। अरे। पण कोई जीव हसियो कोनी। कोई रोयो है, किणी छोड़ावण नी कोशिश करी, किणी जोर कियो है। अरे। ओ एड़ो हसे कीकर? हाँ। तो इने पहला पूछो, पछे डाढो मा जोर देवो। पूछ रे बोंदरा। अरे। एड़ो हसे कीकर? हाँ। राजी कीकर? अरे। अठे थारो ब्याव कोनी। हाँ। शादी कोनी। अरे। अठे थारी मौत है। मौत। बोंदरे के आ तो थे कहूं को, मने कास में दिए ज्यों दिए मारी मौत घोड़े सड़ियोड़ी आई। अरे। तो एड़ो हसे कीकर? खमा। के मैं कोई गुरु किया। अरे। जको? हाँ। के मारे गुरु महाराज मने कह्यो। खमा। के बेटा मौत नेड़ी परी आवे। अरे। अन थने पहला ठा परो पड़े। अरे। के मौत हमें नेड़ी है। नेड़ी है तो कदी रोजे मती। अरे। परो जाई नरक द्वार में। अरे। उठे कीड़ों री कुंडे, कीड़ा थने परो खाई। अन शेर कोन ढीला मेलिया। अरे। के थारे गुरु भले कई कह्यो? हाँ। बोंदरे कह्यो, कह्यो। अरे। कई कह्यो? के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। थने पतो परो लागे। लागे। तो कदी जोर मत करजे। अरे। परो जाई मगरमच्छ रे जमारे। खमा। तो के भले थारे गुरु कई कह्यो? अरे। के हाँ कह्यो। कह्यो। कई कह्यो? हाँ। के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। थने पतो परो लागे। खमा। तो कदी दांत मती भीड़जे। अरे। परो जाई घेटे रे जमारे। अरे। घेटिये ने कुत्तो लारू पकड़ी। हाँ। जणो बेटो दांत भीड़ी पण मुंडे में को करे। अरे। दांत मती भीड़जे, परो जाई घेटिये रे जमारे। अरे। तो के थारे गुरु भले कई कह्यो? हाँ। बोंदरे के हाँ कह्यो, कह्यो। कह्यो। कई कह्यो? के बेटा मौत नेड़ी आवे, पतो परो लागे। अरे। तो खूब परा हसणा। अरे। जको अमरापुर में धसणा। धसणा। अरे। शेर हमजियो कोनी। खमा। शेर के रे बोंदरा, 3 दिन होया मने भोजन मिलियो कोनी। थू पकड़ायो तो मारो घोंटो भेळो हो गयो। अरे। थू ही मारे घोंटे उतरे कोनी। मौत तो बोंदरा मारी आई री। अरे। अन थारे कहणो हूँ ही परो हसूं तो। अरे। तो बोंदरे के ऊपर दोयों री हाथ परो वे। हाँ। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। शेर हमजियो कोनी, बाको पान हा, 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 हा किया। अरे। अन बोंदरो हड़बस निकलियो, धूड़ थारे ला। अरे। हागे गूंदे री डाल जान बैठो। खमा। अन बोंदरो आंखों सोळे। अरे। रोवे। रोवे। शेर के रे मैं तो जोर हूँ डाडो ही को लगे, दांत ही को लगे। अरे। के रे, ई उठे जान, मूं तो भागोड़ो हूँ, मारूं ऊपर आईजे कोनी। हाँ। उठे जान थूं क्यों रोवे? अरे। रोवण नी जगह थूं हंसियो। हाँ। हमें हंसण नी जगह रोवे। रोवे। बोंदरो के पकड़ी छूट गयो जके रो रोणो को आवे। अरे। तो काणनो रोणो आवे। अरे। बोंदरो, अरे। क्योंकि भायों जेड़ो भलो नी, हाँ। अने भायों जेड़ो भूंडो नी। अरे भायों भळतो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों मोरा करे ज्योंरी जड़ियों उखळ जाय। आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नी। भायों री भीड़ तो भाई ज भांगे। अरे। बीजे ऊं नी भागे। खमा। भाई भाई कदी आपस में दोंतिया नी करना। कदी नी लड़नो। अरे। खेतर हारू। हाँ। धन हारू। खमा। बंटवाड़े हारू। अरे। भाई भाई कदी दोंतिया नी करना। छोटके भाई रे बीघो भरी जमीन बत्ती रे सो रहते। हाँ। पण कदी आपस में नी करनो। दोंतिया नी करना। अरे। अने भाई जेड़ो तो भलो नी ने भाई जेड़ो भूंडो नी। भूंडो, दो हगा भाई। अरे। अटूट प्रेम। हाँ, घणो। अति प्रेम। खमा। मोटा होया दोई भाइयों रो हो गयो ब्याव। अरे। ब्याव होयो तो बेटो लुगाई री नी बणे। खमा। देराणी जेठाणी। अरे। मैं लुगाई री नी बणे तो बा कऊं करो? हाँ, न्यारा करो। ओई इलाज है, बीजो दुनिया में कोई इलाज नहीं। अरे। दोई भाई हो गया न्यारा। खमा। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नी सावे। सावे। मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो थोरो नैनकियो भाई अपणे आंगणे परो आयो। हाँ। तो ओ हगपण होवा नी दूं। के गैली मारे भाई ने लावण नी बात करे। अरे। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। अरे। भाइयों बारे तो प्रेम हो। खमा। मेहमानों ने रोटियों जिमा। अरे। मोटोड़ो भाई गयो नैनके भाई रे घरे। घरे। जान के देखे, थारे भाभी री एड़ी आदत है, थारे भाभी रो एड़ो हबाव है। अरे। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। हाँ। तू थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो, काके रो काम राखे मती, मेहमान आयोड़ा घरे। अरे। हमें हूरजी किरण काढ़ी कोनी और मोमणो रे बीच में बैठो हथाई करे। खमा। अन जेड़े तो है मोटोड़े भाई लुगाई ने ठा पड़ी। अरे। जान आप टाबर के जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। थे कहता थारो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? अरे। के गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, सो बैठो। हाँ। के सो बैठो। अरे। पण अठे आंगणे मेहमानों ने रोटियों रो हेलो करो नी। अरे। भेळो नी आणो सही। सही जे। तो के नी आवे, के टाल कोई रोटी जीमे। अरे। रोटियों रो हेलो कियो ने दौड़ियो नैनकियो भाई लोटो लेन फटाफट भाईसाणों रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। अन लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। थे कहता थारो भाई नी आवे ने कीकर आयो आंगणे? आंगणे। के गैली आयो तो सो आयो, बिगर मोन हूँ आयो, बिगर कायदे हूँ आयो, ने आयो तो ही देखे अपणे मेहमानों रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। अपणे मेहमानों। अरे। अरे मेहमान कोई बेंटियोड़ा थोड़ी हुए। खमा। मेहमान तो हीरका ही हुए। अरे। पण गैलकी ने हमजावे कीकर? हाँ। के तो सो धुवाड़तो, अपणे मेहमानों रा हाथ धुवाड़। अरे। पण मेहमानों रे भेळो थाळी में जीमण नी बैणो सही। सही जे। अन परो बैठो मारे बाप सोगन धुब्बो भरन धूर नोख देऊं थाळी में। अरे। के गैली के टाल कोई जीमे। खमा। भाई रे तो भाई ने बात की होड़ी। अरे। के थारे मेहमान भेळो बैन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी देन बैठ जा, घी घातणो मारे हाथ। हाथ है। अपणे अठे सिस्टम नईड़ में एड़ो सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो होवे। खमा। उणो घी घाते। अरे। मेहमानों री थाळी माथे गऊं री रोटियों। अरे। अन देसी खोंड। अरे। अन मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। मों जोयो लुगाई है डोला काढे। खमा। आड़ंग में पड़ सीढ़ी कीकर काढे। अरे। एने के रे मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कन पतल कियो। हाँ। आकड़ खादी। अरे। अरे पड़ियो नैनके भाई थाळी माथे पड़ती बाड़ियो ऊंधो कर दियो। अरे। घी भरजी थाळी, कानों माथों सिले ने घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबर रो बाप घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती, होश मती कर। अरे। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। ए भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़बड़ियो तो होयो कहूं घी ढुळियो तो मूंगा माई। ए हगड़ा सो सोपड़ी ता पछे तड़को देवा रो काम करे। अरे। तो कबीर साहब है। खमा। गंगा हिनोन रो नेम। अरे। कबीर साहब के रे भाइयों मेल में काम कर दियो। हाँ। कबीर साहब भगवान द्वारकाधीश ने याद करे। अरे। कि का तो भगवान मारो काम कर दो। हाँ। और नी तो मैं पाणी में डूबन मर जाऊं। मर जाऊं। अरे। द्वारकाधीश मथुरा नगरी में कान में आवाज गी डोकरो री, भगत री पुकार गी है। खमा। अरे मथुरा नगर में वसे कान्हजी हुण दीनी तजवीज। अरे। अरे मेवा और मिठाइयों भरने कर दी बाळद वीर। लाख बळदों री पोट रवाने करी। अरे। भगवान देखी रे घरे जानी गाँव जानो। हाँ। उठे जानी भोजन तो बनानो पड़ी। अरे। नहीं तो डोकरे रेडीमेड माल तैयार लियो। हाँ, बणा बणायो। काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, कलाकंद, ढाई आंट वाली जलेबी, धोली दाल, काली रोटी। अरे। अरे मालूपा ने खीर। मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। अरे। अरे ऊपर वाड़े जोयो कबीर सा नैणों ढळ गयो नीर। दिन रो बदाणो होयो, 5-6 बजे रो टाइम। अरे। अने कबीर साहब देखी रे, हमें तो बाबा भूखा मरता तूंबा पटकता गया ही होय। अरे। जान ऊपर वाळे हूं निगी दीनी। खमा। एक साधु रे माथे दो दो हाजरिया। अरे। सबरी कबीर रूप धारण कियोड़ो। अरे। अन कबीरदास जी री आंखां में आंसू रा टपका पड़े प्रेम रा। अरे। तो भगवान तो सर्वव्यापी हुवे। खमा। भगवान कबीर साहब ने कह री, बाड़ माथूं गळा क्यों काढे, गेट हूं मोय आव रो। अरे। एकाधे ने थारे हाथों जीमां। अरे। श्री कृष्ण जी हेलो पाड़ियो, हुणजो संत कबीर। अरे। अरे आए संतों री करो सेवना, दुखड़ो पावे शरीर। के आए शरणों में शीश नमायो, पायो अमोलक हीर। हीर। अरे कहे कबीर प्रभु आय गयो, आय गयो रघुवीर। रघुवीर। तो कहवे, आज मैं अमरेजी रो जागण राख्यो। राख्यो सा। ज्यों जागण हो, एक एवड़ रो ग्वाळो हूतो बाड़े। अरे, ऊंघ में। उणने आवाज पड़ी। वाह। इणे के रे जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। बरोबर वे। तो आज ओपे ही जागण में ये करो परो। हालो परा। वाह। और रवाने होयो। होयो। हाथ में डोरो लियो। वाह। अने अठे पढ़िया लिखिया है, पण बूढ़ियों थे पूछो। अरे। पहला मिनख घणा पढ़िया लिखिया कम। कम होता जणो देखो। अरे। डोरों रे गोंठों लगावता। लगावता। कोई ब्याह होतो तो ही बूढ़िया आज ही के। अजे खोले गोंठो। हाँ, के नाळेर री गोंठों देण जाऊं, बूढ़ियों पूछो। अरे। गोंठों क्यों लगावता? अरे। क्योंकि उणने याददाश्त थोड़ी रहती, वा गोंठ खोल पकड़ता। दिन याद राखणा। याद राखणा। वाह। ते जणो वो अनपढ़ आदमी हो। अरे। हाथ में एक डोरो लियो। लियो है। एक पांवडो धरे ने एक गोंठ लगा दे डोरे रे। वाह। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हो गया। अरे। 99 गोंठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। मोय। हम थारे जो बड़े प्रेम सत्संग में बैठो। बैठो है। कोना हूं श्रवण करी। अरे। मन हूं बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूं निध्यासन कियो। अरे। जागण पूरो होयो जणो आपरे एवड़ लारे गयो परो। देव योग हूं नगरी में राजा साहब ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा साहब कोढ़िया हो गया। हो गया। राजा कोई बूढ़ियों ने पूछे, हेणे हमजणों ने के मारे कलंक कीकर झड़े? अरे। कोई अर्घ जी जड़े कह्यो के राजा साहब थोरे कोई यज्ञ कीड़ो वे। अरे। थोरे नाम माथे एक यज्ञ रो फळ कोई कृष्णार्पण परो करे। तो कोढ़ परी झड़े। तो कोढ़ परी झड़े। वाह। तो राजा उठे कानी कमे। अरे। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। हेंग महाराज ने बुलाया। कि यज्ञ कीड़ो वे तो किणी पकड़ ने लाओ। हमें राजा रा आदमी दौड़े। अरे। अने पूछे, पूरजी थोरे यज्ञ कीड़ो? वाह। पूछ्यो, बापजी थोरे यज्ञ कीड़ो? अरे। कि भाई मैं तो नाम ही थारे कने हुणियो। अरे। मारे जड़े ने पूछ्यो, महाराज थोरे यज्ञ कीड़ो? करणो आज। मारे जड़े के जागणो ही मिनख रे दीनी, अजे घिरे जागणी जराऊं। अरे। यज्ञ तो बड़ी बात वे। बड़ी बात है। राजा रा आदमी मायूस हो। अरे। मुंडो उतार। पाछो घरे गयो। रवाने हुया। वाह। एवड़ रो ग्वाळो बीच में ही ऊभो रस्ते में। ऊभो है। के रे राजा रा आदमी ने मोड़ा की करो? अरे। के मोड़ा कहूं वे रे, किणी यज्ञ कीड़ो वे तो आदमी जो। अरे। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कीवड़ा है। वाह। इणे के एक रा जोंदा पड़ता नो के 99 यज्ञ कीड़ो। 99 बदे इणे तो। कोई बात नहीं, होकारो देवण वाळो तो मिलियो है। मिलियो। जान राजा ने कह्यो, राजा साहब बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अपणे गांव में ही एक एवड़ सारे। अरे। वो के मारे 99 यज्ञ कीवड़ा। कीवड़ा है। राजा के रे वणी बुलाओ। देखो। तो पहला री टाइम में वोटों वाळो राज थोड़ी होतो। ना। राजाशाही राज हो। जैसे ज्यों करता। ग्वार रा तेल पड़ता। पड़ता। राजा रा आदमी गया एवड़ रे ग्वाळे ने के थने रावळे आवणो कह्यो। जल्दी आलो। उणे हाथ जोड़िया। वाह। के रावळे हालूं परो। अरे। पण बापजी मारे एवड़ो हूनो रे कोनी। वाह। इणे कुतिया खा जाए एवड़ ने। खा जाए। राजा रा आदमी के रे एवड़ 2 दिन म्हे निगी राख दे। राखो। हम राजा रा आदमी एवड़ी निगी राखे। पण राखणी गरज है। गरज है। गरज बड़ी बावळी ज्यों घर मोंदा पूत। पूत। गरज बड़ी है बावळी ज्यों घर मोंदा पूत। पूत। अरे सावण पावे सासड़ी वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। राजिया। गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। वाह। और गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। वाह। गरज इन दुनिया में एड़ी मीठी है। अरे। राजा अर्जुन जैड़ा। वाह। आज दिन तक दुनिया में कोई राजा नहीं हुयो। नहीं हुआ। जेको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटने वास्ते अरे। राजा विराट रे उठे हंजड़ो बण रहणो पड़ियो। रहणो पड़ियो है। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। अरे। जेको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटने वास्ते राजा विराट रे उठे रसोई रो काम करणो पड़ियो। पड़ियो। गरज इतरी मीठी हुई। अरे। राजा रा आदमी के रे एवड़ म्हे परो सारो। सारो। तू जा रावळे। अरे। एवड़ रो ग्वाळो गयो रावळे। गयो है। जान कसेड़ी में ऊभो रियो। अरे। राजा री नजर पड़ी। ओ my. राजा के रे थारे यज्ञ कीड़ो? वाह। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कीड़ो। वाह। 99 रो नाम लियो ने राजा आपरी आसन माथूं बैठा हुआ। होमे गया। होमे गया। अरे। हाथ जोड़िया। अरे सा, अरे। राजा देखी रे 99 यज्ञ कीड़ा जणो तो मोटो आदमी। वो तो सामर्थ है। जान के रे बेटिया बाप। अरे। थारे 99 यज्ञ कीड़ा। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फळ तू कृष्णार्पण करे परो। अरे। और थोड़ी देर तो बोलियो नी। ऊभो रियो। अरे। मन मन में विचार कियो। कियो। के कठी जागण में जाऊं। अरे। कठी कथा में जाऊं। जाओ। कठी संत महात्माओं खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर है। है। आ बात हाची है। अरे। का बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरावे ही दे। परो ठा पाड़ो। आज आयोड़ो मौको तुमार करो। अरे। हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जळ भर। अरे। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंसन वे जाणो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने के रे बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फळ हो। वाह। एक थे कृष्णार्पण कर दियो, लारे किता रे? 98। 98। अरे। राजा के रे थने एवड़ आगे भळे टाइम मिले। मिले। अठे रावळे आवणे भळे थने टाइम मिले कोनी। अरे। अन थू सतो ही आज आयोड़ो। आयोड़ो। अन थारे कने यज्ञ रा फळ अजे घणा ही है। घणा ही है। एक दो रावळे में भळे यज्ञ रा फळ थू कृष्णार्पण कर दे। कर दे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिळे नी, ओ ई तुमार करणो हो जणो एक ही कियो। अरे। तो दृष्टांत रो केवण रो मतलब है, अरे। कि हाचे जीव अगर सत्संग में जावे तो एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे समान है। बराबर। नमो नमो, नहीं तो वो कहे नी, एक हाथी जावतो। भले ही जातो। गजराज। अरे। गजराज किने के? हाथी ने। घणे हाथियों रो बळ वे, जके हाथी में, उणने के गजराज। गजराज। और उम्र हूँ ज्यादा परो जीवे। अरे। उणरे माथे रे मस्तक में मोती पाके। पाके। एड़ो वे गज मोती के जिने। अरे। एड़ो हाथी जावे, लारे है छोटा छोटा हाथी। जावे। धके कोई ऊंदरा रा बिल। अरे। ऊंदरो बिल मों निकलियो बारे। बारे। देखी रे बेटी, दिन री काळी पीळी केड़ी कोंठळ ऊपरी। अरे। ऊंदरो हाथी रे धके जान जोड़िया हाथ। वाह। के थारी हूंड अठीने नी, अठीने परी घुमाओ नी। अरे। मारे धके मकान बणियोड़ा। वाह। ऊंदरे रो बिल कितो वे। अरे। हाथी रो पग मोटो घणो वे। अरे। एक हाथी रो पग पड़े न तो 10 बिलों रो ठा ई को रे। को रे नी। हाथी देख के बापड़ो छोटो जीव है। ठीक है। पर के अरे। तो अपणे अड़ने जान कौन लावणो? अड़ने फरो। हाथी यूं फरियो। वाह। उणरे लारे लारे छोटा हाथी रवाने हुया। हो गया। ऊंदरे रा घर बसिया। अरे। अने ऊंदरो बाईपास दौड़ियो। दौड़ियो। आडोळ। अरे। जान भळे हाथी धके हाथ जोड़िया। जोड़िया। हाथी के रे, हमें भळे कऊं काम है? बोलो। क्यों लारे फरे? अरे। तो के थे हो मोटा। मोटा। अन हूँ नानो। छोटो। छोटो। थे मारे छोटे रो कहणो कियो। अरे। आज हूँ थोरे राखड़ी बांधूं, थोने धर्म भाई बणाऊं। वाह। तो हाथी के बांध दे डोरो। परो बांध, घणी हूंड पड़ी। हाँ, हाथी रे डोरो बांध। अरे। ऊंदरे के देखो भाई साहब। अरे। थे मोटा हो। हो। पण थोरे कदी काम परो पड़े। थोरे में अबकी परी पड़े। पड़े। तो थोरे नैनकी बाई ने हेलो करजो। याद करजो। वाह। अन नहीं तो मारे व्हाट्सएप नंबर लो रा। वाह। अरे सा, अरे। हमें हाथी देखी एणो मारे कऊं काम पड़े। वाह। पण एड़ो कदी विचार नहीं करियो। नहीं करणो। अरे। काम केणो पड़ सके। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। खोदे। माथे लकड़ियों बिछावे। अरे। उणरे माथे रेत बिछावे। बिछावे। उणरे माथे कागज री हथणी खड़ी करे। करे। हाथी धके मोटो खाडो, उण खाडे में पड़ गयो। पड़ गयो। बीजा हाथी तो हेंग गया परा, हथणी उठी ऊभी। ऊभी। आंखों में झर झर आंहू पड़े। पड़े है। हाथी के यूं रोवे कीकर? अरे। वो के रोवे को, मने ठा पड़ गयो, बिलिया रेवण जोग है कोनी। कोनी। अने वो बोरी खूंटी में टोंगणो पड़ी। टोंगणो पड़ी। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे नी रे। निकले कोनी। अरे। हाथी हथणी ने कह्यो, होश मती कर। वाह भाई। लारले गांव में एक मारो धर्म भाई है। बैठो है। मने कह्यो कदी अबकी पड़े तो याद करे। तू जा बुलान ले आ मारे धर्म भाई। अरे। वा हथणी के, हूँ तो थारे धर्म भाई हूँ कदी मिली ही कोनी। ओळखूं ही कोनी। हूँ ओळखूं ही कोनी। अरे। तो के थारे ओळखण रो काम कोनी, तू जा जणो वो आपे परो आए थारे कने। अरे। हथणी गी ऊंदरा रे बिल माथे। अने ऊंदरो दौड़न आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोळा कीकर? अरे। के मोळा कऊं वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। तो के इनो होश मती करो, हूँ हमार आऊं काढ़ देऊं। काढ़ देऊं। हमार तो को आऊं। अरे। दिन रो तो कुतिया न मिनिया न घरा बेता ही बेटा बकले। शाम रा आऊं। हाँ, रात रो आऊं। अरे। रात रो आपरी समाज, आपरो परिवार लेन ऊंदरो गयो। और हाथी ने कह्यो, हमें थे टेंशन लेजो मती, थारो नैनकियो भाई आयो रो है। आयो है। हमें आ रेत नोकणी हरू करो, मैं मो। वाह, एक बात रो ध्यान राखजो। वाह। रेत आवे मो ज्यों फिरता रेजो। हाँ, हागी जगह ऊभा मत रेजो, नहीं तो RCC वाला थंबा हो जाओ, पछे मोरूं तोणी को निकलो। अरे। हमें घणा कऊं नी करे। अरे। अपणे मारवाड़ में बूढ़ियों री कहवत है। वाह। कि घणा तो माटी रा ही भूंडा वे। भूंडा। घंटे को तो खाडो बूर दियो। बूर दियो। हाथी फिरतो फिरतो बारे आयो है।